जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म, चला आघू बाढ़बो। कवर्धा म झंडा विवाद मामला म जेल म बंद हिंदू युवक मन ले मुलाकात करे बर भाजपा प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय, पूर्व सांसद अभिषेक सिंह संग दर्जन भर भाजपा नेता मन कवर्धा प्रवास म जात समय बेमेतरा के सिग्नल चौक पहुंचिस, जिहां बेमेतरा जिला भाजपा के पदाधिकारी मन उंखर स्वागत करिन। विष्णुदेव साय कहिस, झंडा विवाद मामला म कवर्धा जेल म बंद भाजपा के साथी मन ले मुलाकात करे बर कवर्धा जावत हन अउ उंखर परिजन से भी मुलाकात करना हे। भाजपा परिवार के जइसन रहिथे अउ परिवार के कोनो सदस्य कष्ट म हे त ओखर से मिलना हमर फर्ज हे। साय ह कवर्धा विधायक अउ मंत्री मोहम्मद अकबर ऊपर तंज कसत कहिस, ओमन ल डर हे, एकरे सेती वो सैकड़ों गाड़ी के काफिला लेके कवर्धा जाथे। उहें भाजपा चाहे त हजारों गाड़ी के काफिला लेके जा सकत हे। झंडा विवाद मामला म पुलिस ऊपर आरोप लगात कहिस, सरकार के इशारा म पुलिस काम करत हे अउ जबरन निर्दोष मन ल जेल म डारे जावत हे। ये भाजपा कांग्रेस को कांग्रेस पार्टी बना रही है। ये तो हिंदू समाज का अपमान की बात है ना, धर्म की लड़ाई है। जिस तरह से वहाँ पर चौक में हम लोगों का ध्वज फहरता था और उसको उतार कर पैरों से रौंदा गया, थूका गया। कवर्धा जा रहे हैं और साथ में हमारे पूर्व सांसद अभिषेक सिंह जी हैं, युवा मोर्चा के अध्यक्ष अमित साहू जी हैं, हमारे और भी वरिष्ठ जन हैं और वहाँ हमारे कार्यकर्ता जेल में बंद हैं। प्रदेश के मंत्री विजय शर्मा जी, एक चंद्रवंशी जी हैं, कैलाश चंद्रवंशी जी, एक सुखराम यादव जी हैं, उनसे मुलाकात करेंगे जेल में और उनके परिवार से भी मिलेंगे। हमारी पार्टी एक परिवार के समान है और कोई भी परिवार के सदस्य के ऊपर कुछ आंच आता है तो स्वाभाविक है कि उनसे मुलाकात करते हैं।